अस सामना करन दे बारे च श्रृंखला करे करदे आं। सारे उसने नफरत करदे हन, पर जे अस सामना निं करदे तां साढ़े जीवन असल च होंग बुरी हालत च। केई सारी चीजां होंदियां न जिंदा सामना करन दी लोड़ होंदी ऐ। साकी डर दा सामना करना चाहिदा ऐ, कैंह् कि जे अस ओह्दा सामना निं करंग तां असां पर हावी होंग कन्नै हक जमाई लैंग। जे तुस गलाओ, "में निं डरने आस्तै प्रार्थना करे दा ऐ," पर एह् काफी नेईं ऐ। जिसलै अस प्रार्थना करदे हन, प्रभु साकी अक्सर कुछ करन दिंदे हन, ओह् साकी साहस दिंदे हन समस्यावां दा सामना करने आस्तै। जे तुआकी मसूस होए कि डर तुसां पर कंट्रोल करे दा ऐ, तुआकी प्रभु कन्नै प्रार्थना करियै मदद मंगनी चाहिदी ऐ, पर ओह् तुआकी उसदा सामना करन दी हिम्मत देंगे। पर एह् जरूरी निं ऐ कि ओह् डर दी भावना गी नठाई देंगे। में तुआकी दस्सी सकदी आं कि असल च जीवन च लग-लग मौकेआं पर तुसां डर मसूस करदे ओ। में इक निडर मनुक्ख आं, पर मिगी बी केई बारी डर लगदा ऐ, खास तौर पर जिसलै एहो जे हालातां च होंदे हन जेह्ड़े साढ़े आस्तै नमें होंदे हन। साकी डर लगदा ऐ जिसलै साकी एहो जेही समस्या होंदी ऐ, जिसलै साकी मसूस होंदा ऐ कि ओह् साढ़ी समझ कन्नै परे ऐ, कन्नै साकी उसदा हल निं लभदा। साकी डर लगदा ऐ केई तरीके दा। असल च जे तुस ज्यादा डर जां उसदे लग रूपां दा मतलब दिखगे, एहो जे केई हन जिन्हां कन्नै लोक अक्सर डरदे हन। असां लोकां कन्नै डरदे आं, कन्नै उन्हां गी अपने जीवना पर शासन करने दिंदे आं। साकी एहो जे लोकां दा विरोध करना चाहिदा जेह्ड़े चलाकी ने कंट्रोल करदे हन। तुस प्रभु दे अग्गें खलोई के अपने जीवना दा ब्यौरा दिंगे। तुआकी एह् यकीन दिलाना चाहिदा ऐ कि तुस अपने जीवन दे बारे च प्रभु दी सुने दे ओ, कन्नै ओह् करे दे ओ जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन तुस करो। कोई एहो जेहा चलाकी कन्नै तुसां पर कंट्रोल निं करे दा ऐ। आमीन। साकी निडरता कन्नै सामना करना चाहिदा ऐ। साकी निडरता कन्नै अपने जीवन दी समस्यावां दा सामना करना चाहिदा ऐ। साकी हालातां कन्नै निं घबराना चाहिदा ऐ। साकी कदी तकलीफां, मुसीबतें तो डरना निं चाहिदा ऐ, कि'यां कि सब तो म्हान असां च रौंह्दा ऐ। में चाह्न्नी आं कि अस सब तो पैह्ला पतरस 3:4 दिक्खिए अज्ज दे वचन आस्तै शुक्रिया प्यो। उसगी होन देओ ताकतवर, मुल्लवान कन्नै प्रभावशाली, जेह्ड़ा काफी असर पाए, तां काफी असर दिखाए साढ़े जीवना च। 2 पतरस 3:14, ए प्यारो, जिसलै तुस उन्हां गल्लां गी आस दिखदे ओ, एह् उस वेले दी गल्ल करे करदी आं जिसलै यीशु असमानै गी चीरी के मुड़ी आए। किन्ने यीशु दे फिरी आने दी उम्मीद करा दे हे? किन्ने सोचा दे हे कि इक संभावना ऐ जेह्ड़ी तुंदी जिंदगी च बी पूरी होई सकदी ऐ, कन्नै जे ना बी होए तां बी अस त्यार रैह्ना चांह्दे हन। आमीन। ना बी होए तां बी अस त्यार रैह्ना चांह्दे हन। हालेलुया। इस आस्तै, ए प्यारो, जिसलै तुस इन्हां गल्लां दी आस रखदे ओ, तां कोशिश करो कि उसदे आने उप्पर तुस शांति कन्नै, डर ने मुक्त उसदे अग्गें निष्कलंक, निर्दोष पेश हो। जिसलै यीशु मुड़ी के वापस आंग, तां तुस उन्हां अग्गें अपनी पछाण देना चांह्दे ओ। फिक्रमंद, अधीर, हताश, परेशान, पागल होने दी कगार पर, डर के हर चीज कन्नै भेजदे होए, कायर, खुदगर्ज, अपनी नियति गी पूरा ना कीता होए, ओह् तुसें गी कि'यां पाना चांह्दे हन? बाइबल दे मताबक ओह् साकी इक निष्कलंक, सुच्चा जीवन जींदे दिक्खना चांह्दे हन। लिखेआ ऐ कि ओह् चांह्दे हन कि असां च आत्मविश्वास होए, कि'यां कि प्रभु ने साकी डर दी रूह निं दित्ती ऐ, ओह् साकी मुक्त करना चांह्दे हन उत्तेजित भावनावां तो, डरे तो। में निं जानदी तुस कि'यां मसूस करदे पे ओ, पर में अपने जीवन च काफी पैह्लां उस मकाम पर आई जित्थै में सोचेआ कि मिगी एह् करना ऐ। जे मिगी मसीह रैह्ना ऐ, तां में बनगी इक शक्तिशाली अतिवादी मसीह। में अपना इक पैर राज कन्नै दूजा दुनिया च रक्खी के सिर्फ गुनगुनी बनी के स्वर्ग दे पिछले दरवाजे च घुसने दी उम्मीद निं करंग। इस आस्तै जिसलै बी में इत्थै पढ़दी आं कि प्रभु चांह्दे हन कि में कुछ करां, ओह् करन दी कोशिश शुरू करदी आं जेह्ड़ा ओह् चांह्दे हन। जिसलै अस पढ़िए कि प्रभु असां कन्नै केह् करना चांह्दे हन, साकी उसदे आस्तै प्रार्थना शुरू करनी चाहिदी ऐ। प्रभु तो सैह्मत होना चाहिदा ऐ, कन्नै सुच्ची रूह कन्नै कम्म करना चाहिदा ऐ, कैंह् कि अस प्रभु दी मर्जी मताबक चली पाइए। सो जिसलै में इत्थै पढ़दी आं कि जिसलै ओह् वापस आंग, ओह् मिगी शांत दिक्खना चांह्दे होंगे। वाह, मिगी शांत होने च केई साल लग्गे। हुन मिगी भरोसा ऐ कि ओह् मुड़ी के औंग तां मिगी शांति पांग। ओह् साकी डर कन्नै आजाद करना चांह्दे हन, उत्तेजित भावनावां तो बी, कन्नै नैतिक लड़ाइयां तो बी। वाह, में चांह्दी आं कि जिसलै ओह् मुड़ी के आन तां मिगी स्हेई हालत च पाइए। बाइबल दे मताबिक आखरी दिनां च लोकां दे दिल डर दे कारण उन्हां गी हताश करंग। मेरी गल्ल पर ध्यान देओ, जे तुस अज्ज ओह् दिखगे जेह्ड़ा दुनिया च होए दा ऐ, जे तुस काफी अखबार पढ़दे ओ कन्नै केई खबरां सुनदे ओ, तां तुं'दा बुरा हाल होंग। तुआकी खुश खबरां पढ़ने दी जरूरत ऐ, बुरी खबरां निं। साकी प्रभु कन्नै जेह्ड़ा ओह् आखदे हन, उस पर ज्यादा ध्यान देना चाहिदा ऐ, दुनिया दी गल्लां पर निं। में जानदी आं कि दुनिया दी हालत बड़ी खराब ऐ, पर में एह् बी जानदी आं कि प्रभु की असां पर नजर ऐ। में जानदी आं कि उन्हां ने वादा कीता ऐ कि जे अस उन्हां पर नजर रखगे, तां ओह् हमेशा साढ़ा ध्यान रखगे। सो तुस एहो जेही नकारात्मक गल्लां च ना पेओ कि केह् होने आह्ला ऐ, एह् होने आह्ला ऐ जां ओह् होने आह्ला ऐ। एह् तां जरूरी होएगा कि तुस इस बारे च सुनेआ ऐ जां उस बारे च सुनेआ ऐ। अपनी नजर प्रभु पर जमाई के रखो, कन्नै ओह् करो जेह्ड़ा प्रभु तुसां कन्नै करने दी उम्मीद करदे हन। कन्नै प्रभु पर भरोसा रखो कि ओह् तुं'दा ख्याल रखगे। बाइबल च लूका 18 च लिखेआ ऐ कि ओह् कुस्से भरोसा करदे भांग जिसलै लौटी के आंग। वचन 1 दे मताबक साकी रोज प्रार्थना करनी चाहिदी ऐ, कन्नै हियाव निं छड्डना चाहिदा, कन्नै हिम्मत निं हारनी चाहिदी। साकी हमेशा प्रभु कन्नै कोशिश करदे रैह्ना चाहिदा ऐ। एह् किस्सा इक जनानी दा, जेह्ड़ी इक अधर्मी जज दे अल गेई कुसै चीज दा इंसाफ पाने आस्तै, कन्नै जज उस कन्नै उलझना निं चांह्दा हा, पर ओह् उसगी परेशान करदी रेही, परेशान करदी रेही। आखर च उन्नै मदद कीती सिर्फ उसी चुप करान आस्तै। ओह्दे बाद लिखेआ कि जे ओह् अधर्मी जज आखर च ओह् करदा, साढ़े इंसाफ पसंद प्रभु केह् करंग उं'दे आस्तै जेह्ड़े हिम्मत हारी के छड्डने कन्नै मना करदे हन? मेरी गल्ल याद रक्खो, छड्डने आस्तै खास काबलियत दी लोड़ निं होंदी ऐ। मेरा मतलब, में छड्डने दी धमकी दिंदी ही हफ्ते च तिन्न चार बारी। मिगी भरोसा ऐ उस कन्नै प्रभु दे कन्ना पर जूं निं रेंगदी ही। में उन्हां मसीहां कन्नै बोर होई जंदी ही जेह्ड़े हिम्मत हारी जंदे हन। हिम्मत हारने आस्तै खास काबलियत दी लोड़ निं होंदी। उसदे आस्तै तुं'दा उद्धार होना बी जरूरी निं होंदा ऐ। उसदे आस्तै तुसां गी कुछ करन दी लोड़ निं होंदी ऐ। कोई बी ओह् करी सकदा ऐ, पर साहस जरूरी होंदा ऐ अग्गें बधने आस्तै। कन्नै उस पर भरोसा बनाए रक्खना जरा। प्रभु दा वचन गलांदा ऐ, अपने जीवन दे उन्हां दिनां च जिसलै तुआकी अपने हालात दिक्खी के लगदा ऐ कि एह् वचन सच्च निं ऐ। बाइबल दे मताबक केई बारी अस भेड्डां जि'यां दिखदे हन जिन्हां गी मारने आस्तै लेई जंदे आं। तुस गलांदे ओ कि एहो जेहा मसूस करदे ओ, पर इन सारी गल्लां दे विच बी असां विजेतावां जि'यां बधी के होंदे हन। तुस जानदे ओ, इक विजेता इक विजेता तो बधी के होने दा मतलब केह् ऐ? मेरी अपनी परिभाशा ऐ। एह् जायज दे अक्खर कोश तो ऐ। मिगी भरोसा ऐ कि इक विजेता तो बधी के होन दा मतलब ऐ कि तुआकी समस्या होने कन्नै पैह्लें पता होंदा ऐ कि तुस जित्ती चुके ओ। लड़ाई शुरू होने तो पैह्लें ही तुआकी पता होंदा ऐ कि तुस उसगी जित्ती चुके ओ, कैंह् कि तुस पैह्लें कताब दा अंत पढ़ी चुके होंदे ओ। तुआकी पता होंदा ऐ कि विजेता कु'न ऐ। में तुं'दे गी सच आखी दी आं कि जे अस इसगी जीवन दा आधार बनांगे तां कदें असफल निं होंग। इक चुनाव निं ऐ। अस हारी निं सकदे, साकी शायद कुछ चीजां सैह्न करनियां पे, पर शायद साढ़ी उम्मीद कन्नै ज्यादा वक्त लग्गे, कन्नै एह् शायद, पर आखिर च विनम्र जगीर पांगे अस प्रभु दे वादेआं दी। आमीन। आखिर च असां एह् फल देगे, पर हल्ले अंत निं होया। में थकी गेई आं लोकां गी मसीहां कन्नै प्रभु दा निरादर करदे दिक्खी के। उं'दा प्रभु दा निरादर करने दा इक कारण होंदा ऐ ओह् बर्ताव जेह्ड़ा मसीह ज्यादातर करदे हन। मेरे विचार कन्नै साकी चौकन्ना रैह्ना चाहिदा ऐ कि अस सारेआं दे अग्गें जां फिरी एकांत च किहो जेहा बर्ताव करदे आं। जे अस अपने गी मसीह गलांदे आं, जिसदा मतलब ऐ मसीह जि'यां, तां साकी ओह् जेहा बर्ताव शुरू करने दी लोड़ ऐ। आमीन। डर इक बंद गली ऐ, पर भरोसे दा हमेशा इक भविक्ख होंदा ऐ। डर असां दे जीवना च शैतान दे कम्म करने आस्तै दरवाजा खोलदा ऐ। भरोसा साढ़े जीवन च प्रभु दे कम्म करने आस्तै दरवाजा खोलदा ऐ। में फिरी गलानी आं, डर इक बंद गली ऐ, पर भरोसे दा हमेशा भविक्ख होंदा ऐ। यूहन्ना 11 च इक वचन ऐ जेह्ड़ा मिगी बड़ा प्यारा ऐ। उस च यीशु द्वारा लाजर गी जिंदा करने दा जिक्र ऐ। अस सारी क्हानी निं पढ़गे, पर यूहन्ना 11:40 च उन्हां ने गलाया कि में तुं'दे गी निं आखेआ कि जे तू भरोसा निं करगी तां प्रभु दी महिमा दिखगी। जे तू सिर्फ भरोसा करगी, केई सारे सालां च तुं'दे गी पता निं होंदा कि करना केह् चाहिदा ऐ, पर तुस भरोसा तां करी सकदे ओ। भरोसा करदे होए रेही सकदे ओ। में असल च जानदी आं कि शक्क कन्नै अविश्वास च पौना किन्ना असान होंदा ऐ। में जानदी आं किन्ना असान होंदा ऐ डरी जाना कन्नै इस आस्तै कि एह् स्टिकर चि'न्न अपने आफिस च रखनी आं, उस कुर्सी दे इकदम अग्गें जित्थै में बैह्नी आं, कन्नै हर बारी पढ़दे वक्त, प्रभु कन्नै वक्त गुजारदे समें में उप्पर दिखदी आं तां में दिखदी आं भरोसा, कि'यां कि में याद कराए जाना चाह्न्नी आं कि असल च इक्कै ही कम्म ऐ जेह्ड़ा प्रभु मिगी करने दे आखेआ करदे हन, ओह् ऐ कि उस पर भरोसा करां जेह्ड़ा उ'न्नै गलाया ऐ। कन्नै जे में एहो जेहा करगी, प्रभु मिगी कुछ होर दखांगे, जिसलै मिगी करने दी लोड़ होंगी, कन्नै उसदे करने लेई ओह् मेरे उप्पर ओह् करने आस्तै आशीष देंगे जेह्ड़ा ओह् करने दी गलांगे। भरोसे दे कारण प्रभु दे आराम च प्रवेश करदे ओ तुस। कन्नै ओह् प्रभु दे आराम च होने कन्नै बेहतर कोई जगह निं ऐ। एह् मेरे प्रभु, जिसलै तुस प्रभु दे आराम च होंदे ओ, तां तुआकी पता होंदा ऐ कि ओह् कुछ करने आह्ले ऐ। तुस एह् निं जानदे कि ओह् केह् ऐ कन्नै कदें होंग, पर तुं'दे गी इसकी फिकर निं होंदी ऐ। तुस आस्तै ओह् असल च म्हत्तवहीन होंदा ऐ, कि'यां कि तुं'दे गी भरोसा होंदा ऐ कि प्रभु वफादार हन, कन्नै स्हेई समें पर तुं'दे गी, स्हेई समें पर निं, उं'दे समें पर, जिसलै स्हेई समें होंग तां प्रभु उपलब्धि दिलांग। मेरे विचार कन्नै तुसां चों कुछ लोकां दा भला होंग जे तुं'दे अल ओहो जेहा स्टिकर होंग। केई सारी जगह हन जित्थै तुस एहो जिहियां चीजां खरीदी सकदे ओ, जां तुसां चाहो तां कार्डबोर्ड लेई के उस कन्नै बनाई सकदे ओ, रंग दे दीवार पर लगाई सकदे ओ, कोई फर्क निं पौंदा, पर अपने मूंह दे अग्गें कुछ रक्खो जेह्ड़ा तुआकी याद दिलाए कि डरना निं, शंका कन्नै अविश्वास च ना पेओ, चीजां कन्नै दूर ना भज्जो, बल्कि प्रभु पर भरोसा रक्खो, सिर्फ भरोसा कन्नै तां तुस दिखगे। प्रभु दी महिमा। में वादा निं करी सकदी कदें, एह् वादा निं करी सकदी कि कि'यां, पर में ना सिर्फ प्रभु दे वचन द्वारा जानदी आं, हुन में आभारी आं कि हुन मेरा प्रभु कन्नै इन्ना अनुभव ऐ कि में उसदे द्वारा जानदी आं कि प्रभु वफादार हन कन्नै वादे दे पक्के हन। आमीन। हुन में कुछ खास तरीके दे डरां दे बारे च गल्ल करना चांह्दी आं जिन्हां दा अस अपने जीवन च सामना करदे हन। कुछ सामान्य डर। में सारे डरां दे बारे च निं दसगी, बल्कि कुछ एहो जेह् डरें दे बारे च दसगी जिन्हां कन्नै मेरे विचार ते लोकी काफी निपटदे हन। एह् असां सारें आस्तै मजेदार होंग। मेरे विचारें कन्नै इक चीज जिस कन्नै काफी लोक डरदे हन, ओह् ऐ कि असां सारे डरदे आं कि साकी ओह् निं मिलग जेह्ड़ा अस चांह्दे आं। एह्दे बारे सोचा। हे प्रभु, में कुआरी आं, मिगी ब्याह् करना ऐ। मन्नी लैओ, मिगी पूरा जीवन कुआरा ही रैह्ना पेआ तां? अस एहो जेहा करदे आं ना। असां इ'यां गलांदे आं, है ना? हां भरदे हन, अस चांह्दे आं कि प्रभु साढ़े आस्तै कुछ कम्म करे। ओह् नेईं मिलने दा विचार जेह्ड़ा अस चांह्दे हन, साकी काफी उत्तेजित करदा ऐ। में हुन सेवकाई कन्नै ही एह् मिसाल दिंगी, चाहे ओह् तुं'दी समस्या कन्नै मिलदा जुलदा ही होए, पर तुसां फिर बी गल्ल समझी जांग। जिसलै प्रभु ने मिगी ओह् करने आस्तै सद्देआ, जेह्ड़ा में करे करदी आं, उन्हां मेरे अंदर एहो जेही इच्छा पाई उसगी करन दी कि कुछ समें आस्तै उन्नै मिगी पागल बनाई दित्ता। कैंह् कि जिसलै तुस कुसै चीज दा ज्यादा इच्छुक होंदे ओ, तुसां कन्नै सैह्न निं होंदा, फिर बी कुछ होई निं होंदा। किन्ने समझा दे हन कि में केह् गलाना चांह्दी आं? उस कन्नै तुं'दे गी उस हद तक हताशा होंदी ऐ जित्थै तुआकी मसूस होंदा ऐ कि तुस अपने च अपने बाल पुट्टना चांह्दे ओ, कन्नै ओह् काफी मुश्किल हा। उन्हां सालां दे दौरान, जि'यां कि प्रभु मेरे उप्पर एहो जेही पकड़ ही कि में छड़ी निं सकदी ही। फिर बी कुछ कारण हे जेह्ड़े में हुन समझदी आं, पर तां निं समझदी ही। मेरे चरित्र च दोश हे, जिन्हां कन्नै ओह् निपटा दे हे, कन्नै मिगी ओह् अग्गें बधने निं दिंदे हे। इस आस्तै ना में छड़ी सकदी ही, कन्नै ना अग्गें बधी सकदी ही। में असफल निं होई सकदी ही, कन्नै मिगी कामयाबी बी निं होन दिंदे। इन्हां सारियां गल्लां दे विच में कुत्थै पिस्से जाए दी ही। इक दिन यूहन्ना 1 च पढ़े दी ही, जित्थै यीशु पतरस कन्नै पुच्छे दे हे, "पतरस, तू मिगी प्रेम करदा ऐ? पतरस, मेरे कन्नै प्रेम करदा ऐ?" "जी प्रभु, तुस जानदे ओ में तुं'दे नै प्रेम करदा आं।" "जी प्रभु, तुस जानदे ओ कि में तुं'दे प्रेम करदा आं।" उसदे बाद में बाकी दा पाठ पढ़ेआ। में पक्का करना चाह्न्नी आं कि मेरे अल स्हेई वचन ऐ। इस तो पैह्लां कि में उन्हां गी आखां, उसगी मेरे उप्पर नगान गी, मेरे विचार कन्नै ओह् वचन 18 ऐ, यूहन्ना 21:18। पतरस, तू मिगी प्रेम करदा ऐ? तू मिगी प्रेम करदा ऐ? केह् मिगी प्रेम करदा ऐ? तू करदा ऐ? हां, हां, हां। 15, 16, 17। सो प्रभु ने तिन्न बारी उस कन्नै एह् पुच्छेआ कि कि'यां कि ओह् उसगी कुछ कठोर गल्लां गलान दी त्यारी करै करदे हे। वचन 18, में तुसें गी सच्च गलाना, जिसलै तुस जवान हा, असां एह् गलांदे हे कि जिसलै तुस नन्हे मसीह हे, तां अपनी कमर बन्नी के तुस कमरबंद बन्नी के जित्थै चांह्दा हा, उत्थै फिरदा हा। नन्हे मसीहां गी ओह् करन गी मिलदा ऐ जेह्ड़ा ओह् चांह्दे हन। उन्हां ञ्याणे राज दुलारेआं गी जो कुसै बी चीज आस्तै प्रार्थना करी सकदे हन, प्रभु उं'दे गल्लां पर चकोटी कट्टी के उन्हां गी ओह् देई दिंदे हन। उन्हां गी केई बेवकूफी आह्ले कम्मां गी सजा निं लभदी। उन्हां गी प्रभु कन्नै वचन दी जरूरत होने पर बी एह् करना होंदा ऐ। उं'दे अल होंदे हन अपने घरां च बक्से, पूरे घर च, जिन्हां पर कार्डां पर वादे लिखे होंदे हन। उन्हां गी जाई के इक कड्ढना होंदा ऐ, उसगी प्रभु दा वचन मिली जंदा ऐ, पर मेरे उप्पर यकीन करो, ओह् दिन औन आह्ला ऐ जिसलै तुआकी बड्डा होना पौंग, कन्नै एहो जेही केई सारियां चीजां तां कम्म ही निं करंग, कि'यां कि प्रभु चांह्दे हन अस आखिरकार उं'दी रूह च मार्गदर्शन लेइये, ना कि हर तरीके बाहरी निशानां कन्नै भावनावां ने। सुर्गदूतां दे प्रगट होन दी भविष्यवाणी आदि गल्लां कन्नै इक सच्चे मसीह गी केई बारी गुजरने पौंदे हन, केई साल, जिन्हां गी सुक्के साल गलाई सकदे हन, पर तुस उस हालत च पुज्जी सकदे ओ जित्थै तुस प्रभु गी इन्नी खरी तरह कन्नै जानदे ओ कि ओह् सुक्के सालां च बी साकी सुक्के निं लगदे। जॉयस, प्रभु तुसां कन्नै केह् आखा दे हन, में निं जानदी। सवेरे उठ, कम्म पर जा, आशीष बन। मिगी प्रेम कर। केई बारी काफी समें बीतने पर बी प्रभु मेरे कन्नै कुछ खास निं गलांदे हन कि तुस केह् केह् करदी ओ। में ओह् आखरी कम्म करदी आं जेह्ड़ा उन्होंने गलाया हा। में काफी सारियां कताबां पढ़दी आं सुक्के दिनां कन्नै सुक्के मौसमां दे बारे च, कन्नै जीवन दी अंधेरी रातां दे बारे च। हैलो, में ओह् सब जानदी आं, पर में तुआकी सच्च दसगी, हून मिगी ओह् समस्यावां निं होंदियां हैन। इस कारण दस्सां, कि'यां कि में जानदी आं कि में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं कि में जानदी आं। क्योंकि में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं। जिसलै तुस जानदे ओ, कन्नै जिसलै तुस जानदे ओ, तुस जानदे ओ, तां तुस जानदे ओ। मिगी प्रभु गी मसूस करन दी लोड़ निं होंदी ऐ एह् जानने आस्तै कि ओह् कुत्थै हन। में बस जानदी आं। कन्नै सिर्फ अस अनुभव द्वारा एह् जानदे हन, चाहे तुआकी खरा लग्गे जां नेईं। प्रभु तुआकी कुछ अलौकिक अनुभव दिंदे हन, तुस सिर्फ तकलीफां गी झेली के उसी पाई सकदे ओ। जिसलै तू जवान हा तां अपनी कमर बन्नी के जित्थै चांह्दा हा उत्थै फिरदा हा, पर जिसलै तू बुड्ढा होंग तां दूजा तेरी कमर च बन्नी के जित्थै तू चाह्ना चाहे तेकी लेई जांग। कोई एह् समझदा ऐ? मन्नी लो प्रभु तुआकी ओह् देना चांह्दे हन जेह्ड़ा तुस चांह्दे ओ। इन्नी वधिया प्रतिक्रिया आस्तै शुक्रिया। लगदा ऐ जि'यां सारें गी सप्प सुंघी ऐ। सारे एहो जेह् हन, पर ओह् दिंगे। एह् जरूरी नेईं, कि'यां कि प्रभु तुआकी ओह् दिंगे। एह् जरूरी निं ऐ, क्योंकि जेह्ड़ी चीज तुस चांह्दे ओ अपने आस्तै, शायद तुं'दे आस्तै खरी ना हो, पर हाल तुस एह् नेईं जानदे हाल्ली तक। डर इक बंद गली ऐ, कन्नै असल च सिर्फ दुश्मन ही साढ़े जीवन च कुछ करन दी इजाजत दिंदा ऐ, पर भरोसा प्रभु आस्तै दरवाजा खोलदा ऐ, कन्नै तुआकी इक भविक्ख दिंदा ऐ। मेरे विचार कन्नै एह् असल च इक खुशखबर ऐ। याद रक्खो, डर इक बंद गली ऐ, कन्नै भरोसा प्रभु दे तुं'दे जीवन च कम्म करने आस्तै इक खु'ल्ला दरवाजा ऐ। जिसलै अस वापस आंगे, जिंजर मेरे कन्नै होंग क्रिसमस दे मौके उप्पर मेरे कन्नै भेंट देने दे उत्साहजनक मौके पर। केह् तुस क्रिसमस पर देने आस्तै कोई बधिया गिफ्ट तोपे दे ओ, कन्नै जॉयस मेयर मिनिस्ट्री दी मदद दा अनोखा तरीका? तां शायद तुस साढ़े हैंड ऑफ होप गिफ्ट दी सूची पर गौर करना चाह्न्ने ओ। जिंजर इस महान मौके दे बारे च दस्सने आस्तै साढ़े कन्नै होंग। जिंजर, लोकां गी दस्सां, तुसां दस्सां कि उन्हां गिफ्टां दी लिस्टां दे बारे च तुं'दे केह् विचार हन? मिगी एह् पूरा सिद्धांत चंगा लगदा ऐ। सच आखनी आं, मिगी प्यारा ऐ। क्रिसमस वास्तै खरीदारी करना मिगी चंगा लगना ऐ। लोकां दे लेई उपहार खरीदना मेरे विचार कन्नै बड़ा मजेदार हुंदा ऐ। एह् जानने लेई प्रार्थना करना कि कुसै गी किस तरह शीश लभगी, उ'नें गी केह् चंगा लगगा। में जाननी आं किन्ना औखा होना ऐ जिसलै असें गी पता नेईं होंदा केह् लेआं। केईं सालां पैह्लें इक बारी मेरे सस्सू जी ने आखेआ, "जानने ओ, असली च क्रिसमस उप्पर कोई भेंट नेईं चाह्न्नां। मिगी सच्ची-मुच्ची कोई लोड़ नेईं ऐ।" एह् सुनियै अस केह् करां? पर उसने बाद उन्होंने आखेआ, "में एह् पसंद करगा कि ओह् कुसै जरूरतमंद गी लब्भे। इस कन्नै असें गी कुछ करने दा अवसर लब्भगा उं'दे सम्मान च, जेह्ड़ा उ'नें गी आपूं करना चंगा लगदा ऐ, मदद लेई देना, सेवकाई गी, जेह्ड़ी उ'नें गी चंगी लगदी ही। एह् करना उ'नें गी चंगा लगदा हा।" उसदे बाद तुसां उन्हां गी दस्सेआ कि तुस उं'दे नांऽ पर केह् दित्ता ऐ। बिल्कुल, बिल्कुल। मेरे विचार ने एह् खरा ऐ। एह् इक अनोखा मौका ऐ, कि'यां कि अजकल लोकां अल काफी ज्यादा चीजां होंदियां न। ओह् एह् निं जानदे कि उं'दे कन्नै केह् करिए। उं'दे अल चीजां दा ढेर होंदा ऐ, कन्नै कुछ लोक गलांदे हन, "दिक्खो, मेरे आस्तै गिफ्ट निं लेओ, कुसै होर आस्तै आशीष बनो।" इस आस्तै उस बंदे पर पैहे खर्च निं करदे होए इसगी मौका समझने दी बजाए तुसां कैह् निं कुसै होर एहो जेही सेवकाई दी मदद करदे जिसकी उन्हां गी परवाह ऐ, जां एहो जेही संस्था की जेह्ड़ी उन्हां गी पसंद ऐ, कन्नै उं'दे आस्तै आशीष बनिए। इस तरीके ने में इक गल्ल सोची दी ही कि केई बारी लोक देने दी हालत च निं होंदे हन, पर उं'दी देने दी इच्छा होंदी ऐ। में जानदी आं कि'यां कि जिसलै असां लोक मिनिस्ट्री आस्तै देने दी चुनौती दिंदे आं, केई लोक गलांदे हन, "अस ज्यादा देना चांह्दे हन, पर साढ़े अल देने आस्तै निं ऐ।" तुसां इक तरीके कन्नै देई सकदे ओ, तुसां लोकां गी क्रिसमस पर गलाई सकदे ओ, "में निं चाह्न्नां कि तुस मेरे आस्तै कुछ खरीदां, बल्कि में चांह्दा आं कि तुस मेरे नांऽ पर मिशन आस्तै गिफ्ट देओ, मिगी इस कन्नै खुशी होंग।" एह् इक रचनात्मक तरीका ऐ। लोक हमेशा देने आस्तै नमें मौके तोपदे हन। में जानदी आं कि लोकां गी हताशा होंदी ऐ उन्हां आस्तै कुछ खरीदने च। एह् सचमुच इक रचनात्मक तरीका ऐ। लोक हमेशा देने आस्तै नमें मौके तोपदे हन। में जानदी आं कि लोकां गी हताशा होंदी ऐ उन्हां आस्तै कुछ खरीदने च, जिन्हां दे अल पैह्लें ही सारा कुछ ऐ, कन्नै एह् सोचदे होए निराशा होंदी ऐ। जे तुस एह् जे तरीके कन्नै देई सकदे ओ कि ओह् उस प्रभाव गी दिक्खी सकदे हन जेह्ड़ा ओह् कुसै दे जीवन उप्पर पांदे हन, ओह् प्रभाव पांदा ऐ। इस असां दे परिवार च बड़ा नंद आंदा हा। इस असां ने बच्चेआं गी देने दे बारे च बहुत सखाया। देने दे केईं अलग-अलग तरीके हन। इसने असां गी असल च एह् आखने दा अवसर दित्ता, एह् ओह् तरीका ऐ जिस च असां पैसे लाए हन। इस विशिष्ट हालातां च, चाहे ओह् भोजन खिलाना, पानी दे कुएं उप्पर जाइयै, जो बी होए, ते ओह् इस तरह दे कम्म करदा ऐ। हैंड ऑफ होप उपहारां दी सूची कन्नै कि तुस ओह् स्रोत चुनदे ओ जित्थै तुस दिन्ना चांह्दे ओ। तुस सारे बक्खरे-बक्खरे तरीकेआं गी दिक्खी सकदे ओ। ओह् सारे मदद दे कम्म हैंड ऑफ होप दे कारण होंदे हन। आहो, अस उस निक्की जेही सूची गी दिक्खने आं। अस उसी ऑनलाइन बी दिक्खने आं ते सोचने आं, उस बंदे दे बारे च सोचने आं, उसी केह्ड़ा पक्ष चंगा लगगा। शायद देह दे व्यापार तों मुक्त कराना। हां जी, हां जी, भुक्खे बच्चें गी खलाना। बिल्कुल, बिल्कुल। एहो जेह् लोकां आस्तै डाक्टरी मदद जिन्हां ने कदी दिक्खेआ ही निं होंदा इक डाक्टर। बिल्कुल, ते तुस एह् जेहा कुछ चुनी सकदे ओ जो उ'नें गी म्हत्तवपूर्ण लगदा ऐ। उसदे बाद इक रकम चुनो, तुस जो बी रकम चाहे चुनी सकदे ओ। उसदे बाद अस तुसां गी इक कार्ड भेजगे जेह्ड़ा तुस उ'नें गी भेजी सकदे ओ तां कि ओह् उपहार दे बारे जानी जान। ओह् उ'नें गी वैबसाइट दे बारे च बी दसदा ऐ तां कि ओह् आपूं दिक्खी सकन उ'नें ने केह् कीता ऐ। जां तुस क्रिसमस पर एह् गलान दे काबल होंदे ओ कि दिक्खो, तुसां गलाया हा कि तुआकी गिफ्ट निं चाहिदा, पर कि'यां कि अस तुआकी कुछ देना चांह्दे हन, इस आस्तै असां तुआकी देने आं, गिफ्ट दिन्ने आं। असां तुं'दे नांऽ पर इक अनाथ आश्रम च दान दित्ता ऐ। इस आस्तै चाहे तुआकी गिफ्ट नेईं चाहिदा हा, तुसां ने कुसै होर गी गिफ्ट दित्ता ऐ, अपने आस्तै गिफ्ट ना लेई गए। ते केईं बारी अस उसी उस बंदे दे लेई कुसै होर निक्की जेही चीज कन्नै दिन्ने आं। जि'यां असां गी एह् पता होए कि उ'नें गी चाकलेट जां कुछ होर चंगा लगदा ऐ, अस उसी इस तरह पैक करदे आं कि ओह् इक प्यारा जेहा पैकेज ऐ। हां, में जानदी आं अजकल लोक रचनात्मक विचारां गी तोपदे हन, कन्नै लोकां अल ज्यादातर वक्त निं होंदा ऐ, खासकर क्रिसमस पर। कन्नै इस आस्तै कि एह् इक रचनात्मक तरीका ऐ कुसै होर आस्तै आशीष बनन दा। एह् सचमुच बड़ा ही रचनात्मक ऐ। एहो जेह् तरीके कन्नै कि शायद कुसै ने कदें एह् सोचेआ बी निं होग। एह् बड़ा प्रभाव पांदा ऐ। एह् बधिया ऐ। शुक्रिया जिंजर। अस उम्मीद करदे आं कि तुस मजा लीता होग अज्ज पूरे शो दा, कन्नै साकी खुशी ऐ कि तुस इत्थै साढ़े कन्नै हे। प्रभु दा अनुग्रह तुसां पर बना रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।